అందరికీ నా నమస్కారము ఈరోజు భగవద్గీతలోని పరకొండ అధ్యాయం విశ్వరూప దర్శన యోగం ఇరవై ఆరు ఇరవై ఏడు శ్లోకాలను మనం ఈరోజు వీడియోలో చెప్పు ఇరవై ఆరవ శ్లోకం చూత రాష్ట్రు అమి చూత రాష్ట్రువాణిపాన సంగ सर्वे सहैवा मणिपालसङ्गैः भीष्मो द्रोणः सुतपुत्रस्तथा सौ भीष्मो द्रोणः सुतपुत्रस्तथासौ सः स्मदीयैरपि योधमुख्यैः सः स्मदीयैरपि योधमुख्यैः वक्त्राणि ते त्वरमाणा विशन्ति वक्त्राणि ते त्वरमाणा विशन्ति भयानकानि धंष्ट्राकरणानि भयानकानि धंष्ट्रा केचित् द्विलग्ना दशानान्तरेषु केचिद्विलग्ना दशान्तरेषु समृश्यन्ते चूर्लितैरुत्तमाङ्गैः सन्दृश्यन्ते चूर्लितैरुत्तमाङ्गैः अवनिपालसङ्गैः सह సముదాయములతో కూడినటువంటి వారై తా నీలో ప్రవేశల్తి ప్రెల్తి ప్రవేశించుచున్నారు చా మరియు భీష్మ భీష్ముడును ద్రోణ ద్రోణుడును తాట్లే అసౌ సూతపుత్ర సూతపుత్రుడైనటువంటి కర్ణుడును అపి మరియును అస్మదీయ